अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इन्ना अंज़लना इलैकल किताब बिल हक़्क़ि लितहकुम बैनन नासि बिमा अराकल्लाह वला तकुल लिल खाइनीन खसीमा रब्बि इश्रह ली सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली रब्बि यस्सिर वला तुअस्सिर वतम्मिम बिल खैर व बिक नस्तईन या फ़ताह या फ़ताह या फ़ताह रब्बि ज़िदनी इल्मा। पोइ रुकू में ख़िताब हो अहले ईमान सां, हाणे वरी ख़िताब अचे पियो मुनाफ़िकीन सां। ए पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, असां तोॾां यकीनन ही किताब यानी क़ुरान हक़ सां नाज़िल कयो आहे त तूं माण्हुनि में ईअं फ़ैसिलो कर जीअं अलाह तोखे ॾेखारियो या समुझायो आहे, ऐं तूं ख़यानत कंदड़ माण्हुनि जी तरफ़ खां झगड़ो न कर, यानी जेके ख़यानत कनि था उन्हनि जी तरफ़ां तव्हां तरफ़दारी न करियो। हाणे हिते हिकिड़ो वाक़ियो पेश अची वियो हो, मुनाफ़िक ऐं यहूदीअ जे विच में। मुनाफ़िक चोरी कई, चोरी करे उहो सामान ई खणी आयो पंहिंजे घर, लेकिन हुनखे ख़बर ई कोन हुई त उन चोरी में जेको अटो मौजूदु हुयो उहो अटो किथां लीक हो। उन अटे जी थैली मां थोरो थोरो करे अटो किरी रहियो हो। जीअं मुनाफ़िक पंहिंजे घर ताईं आयो त पोयां उहो अटो पंहिंजा बि निशान छॾींदो आयो। जॾहिं पंहिंजे घर ते पहुतो त हुनखे ख़्यालु आयो त थी सघे थो त मां किथे पकड़िजी वञा, माण्हुनि खे शक थी वञे, हालांकि हुनखे अटे जे बारे में ख़बर कोन हुई। हुनखे बसि इहो ई ख़्यालु आयो त मतां जेका मूं चोरी कई आहे इन बारे में पकड़िजी वञा, बहरहाल इन खे मां कंहिं ॿिए हंधि रखां थो त जीअं मां महफ़ूज़ थी वञा। पोइ जीअं हुनखे ख़्यालु आयो उहो सामान उतां खां ई यहूदी जे तरफ़ खणी हलणु लॻो। त उहे अटे जा निशान हाणे हिन जे घर खां वरी यहूदी जे घर ताईं बि अची विया। हिन मुनाफ़िक यहूदी वटि उहो अमानत तौरु रखायो। जॾहिं सुबुह थी त माण्हुनि पेरो खयो, माण्हू उन खे ॾिसंदा ॾिसंदा पहिरीं आया मुनाफ़िक जे दरवाज़े ते। जॾहिं मुनाफ़िक खां मालूम कयूं त मुनाफ़िक चयो मूंखे ख़बर ई नाहे, मूं चोरी कई नाहे। पोइ जॾहिं हुन जी तलाशी वरिती वई त वाक़ई में हुन वटां को बि सामान कोन मिलियो। त वरी जॾहिं उन ई अटे जा निशान ॾिसंदे ॾिसंदे इहे वधिया त उहो निशान वञी ख़तमु थी वियो यहूदी जे घर ते। हुन जॾहिं यहूदी खां मालूम कयो त यहूदी शुरू में ई चई छॾियो त हा सामान मूं वटि पियो आहे, मूं वटि अमानत रखाई, हुन फलां शख़्स राति जो आयो मूंखे चई थी मुंहिंजो सामान आहे, अमानत तौरु रख, मां तोखां बाद में खणी वठंदुसि, ही उहो ई सामान आहे। पर हाणे जीअं मुनाफ़िक शुरू खां ई चोर कूड़ा ऐं बदबख़्त रहिया आहिनि, वादे ख़िलाफ़ रहिया आहिनि, हू त फ्री हो। हुन चयो त न मां कॾहिं चोरी कई, मूं तोखे कॾहिं सामान ॾिनो आहे। बहरहाल हू उन्हनि जो वॾो बहस थी वियो हुन में। हाणे इहो मामिलो अची वियो नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि। मुनाफ़िक पंहिंजे ख़ानदान ऐं पूरे क़बीले सां गॾु नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ख़िदमत में अची हाज़िर थिया। हुननि जे घर वारनि मायुनि मर्दनि सभिनी अची कसम खयां त अलाह जो कसम असां चोरी न कई आहे, अलाह जो कसम असांजो बंदो दफ़ा नेक आहे, शरीफ़ आहे, ईमानदार आहे, इन जहिड़ो ईमानदार त पूरी दुनिया में कोन मिलंदो तव्हांखे। ऐं उनजे सॼे क़बीले बि अची गवाही ॾिनी, अची उन्हनि शोर मचायो। बहरहाल उन बंदे जे लाइ एॾी गवाहियूं अची वयूं, एतिरा दलाइल अची विया त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दिलि में बि ख़्यालु आयो त किथे इहो वाक़ई में सच त नाहे, किथे इहो माण्हू सही त नाहे। हिकु जॻह ते नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पहिरीं फरमाए चुका आहिनि त मां बि तव्हां वांगुरु इंसान आहियां। अगरि तव्हां मां के ॿ फरीक़ेन मूं वटि अचनि था ऐं पंहिंजो मुक़दमो पेश कनि था, हर हिकु माण्हू यानी पंहिंजो पंहिंजो केस रखे थो, पंहिंजा पंहिंजा दलाइल मुंहिंजे साम्हूं पेश करे थो। थी सघे थो त तव्हां फरीक़ेन मां हिकिड़ो अहिड़ो हुजे जंहिंजो ॻाल्हाइण जो अंदाज़ तमामु उम्दा हुजे, हू पंहिंजो केस पेश करण में तमामु माहिर हुजे, होशियारु हुजे, हू ॻाल्हाइण जो तमामु तेज़ हुजे, चरबट हुजे। पोइ थी सघे थो त उन जा दलाइल ॿुधी करे मां उन जे हक़ में फ़ैसिलो ॾेई छॾियां। पोइ अगरि उहो फ़ैसिलो उन जे हक़ में नाहे त उनखे घुरिजे त उहो फ़ैसिलो मूंखां न वठे। हू पाण क़बूले त न इहो मुंहिंजे हक़ में फ़ैसिलो नाहे, हक़दार हू आहे, हुनखे तव्हां हक़ ॾियो। बहरहाल अगरि मां दलाइल जी बुनियाद ते हुनखे उहो फ़ैसिलो ॾेई छॾियां थो जंहिंजो हू हक़दार बि नाहे, त हू ईअं न सम्झे त हू मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां जेको फ़ैसिलो वठी वियो आहे सो हक़ आहे। हुनखे मां इहो फ़ैसिलो यानी अगरि को ज़मीन जो टुकड़ो आहे या कुझु बि आहे त उहो हुनखे न पियो ॾियां, हुनखे मां दोज़ख जे टुकड़नि मां हिकिड़ो टुकड़ो पियो ॾियां। पोइ हुनजी मर्ज़ी त उहो वठे या उहो छॾे। इहो पाण हिकिड़ी जॻह ते फरमाए चुका आहिनि। हाणे हिते बि जॾहिं मुनाफ़िकनि अची शोर कयो, अची दलाइल पेश कया, सॼो क़बीलो जो अची गॾु थी वियो, त हिते बि हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी दिलि मुबारक में ख़्यालु आयो त किथे वाक़ई में सही त न आहिनि। अलाह ताला पंहिंजे नबी खे इन बारे में बि आगाह करे छॾियो त किथे ईअं न थिए जो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यानी मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी अदालत मां को कूड़ो फ़ैसिलो निकिरी वञे बेख़्याली में। सिर्फ़ु दिलि मुबारक में ख़्यालु अची वियो, अलाह ताला आगाह करे छॾियो। बल्कि हिते त अलाह ताला फरमाए थो त तव्हां ख़ाइनीन जे तरफ़ां झगड़ो न करियो, तव्हां उन्हनि जी तरफ़दारी न करियो। हालांकि हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो को बि इरादो न हो
उन्हनि जी तरफ़दारी करण जो। हू सिर्फ़ु पाण दलाइल जी बुनियाद ते ख़्यालु पैदा थी वियो। असां हिते पंहिंजो मामिलो ॾिसूं, असां केतिरे क़दुरु ख़ाइनीन जी तरफ़दारी कंदा आहियूं। असांजा रोज़मर्रा जा मामलात हुजनि, चाहे कहिड़ा बि हुजनि, कंहिं बि इदारे जा मामलात हुजनि, असां केतिरे क़दुरु उन्हनि जी तरफ़दारी कंदा आहियूं। असांखे सॼी ख़बर हूंदी आहे त हिन बंदे जो किरदारु कहिड़ो आहे, पोइ बि असां उन जे तरफ़ां ई झगड़ो कंदा आहियूं, उन जी सिफ़ारिश कंदा आहियूं। इहो यक़ीनन अक्सरियत जी ॻाल्हि आहे, इन में सभु शामिल न आहिनि। ऐं जॾहिं अलाह पंहिंजे नबी खे फ़रमाए थो त तव्हां इन ख़ाइनीन जी तरफ़दारी न करियो, त पोइ असांजे लाइ त इन खां बि वधीक सख़्तु हुकुम थियो अचे। हिन क़ुर जे बारे में अलाह ताला फ़रमाए थो त मूं हिनखे बरहक़ नाज़िल कयो आहे, यानी तव्हां हिन खे पंहिंजी रोज़मर्रा जी ज़िंदगी में शामिल करियो, फ़ैसिला बि हिन तहत करियो, तमामु मामला हिन तहत हलायो, को बि निज़ाम हुजे हिन तहत हलायो। क़ुर खे अलाह ताला ईअं बेकार नाज़िल नाहे कयो, वॾे मक़सद तौरु नाज़िल थियो। हीउ असांजो आईन आहे, असांजो क़ानून आहे, असांजो निज़ाम आहे, हर शइ असांजी हिन में आहे। पर यक़ीनन ही थोरी सख़्तु आहे। अगरि ही नाफ़िज़ थी थो वञे त पोइ ऐशूं ख़तम थी वञनि। ऐं अलाह खां बख़्शिश जो तलबगार थी, बेशक अलाह ॾाढो माफ़ कंदड़ ऐं निहायत रहम करण वारो आहे। ऐं उन्हनि माण्हुनि लाइ तूं झगड़ो न कर जेके पंहिंजे नफ़्सनि सां ख़यानत कनि था। बेशक अलाह खे अहिड़ो माण्हू पसंदि नाहे जेको ख़यानत कंदड़ ऐं गुनहगार हुजे। हिते हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अलाह ताला जो हुकुम आहे त तव्हां उन्हनि माण्हुनि जे तरफ़ां झगड़ो न करियो, उन्हनि जी सिफ़ारिश तव्हां न करियो, उन्हनि जी शफ़ात न करियो जेके पंहिंजी जानियुनि ते ज़ुल्म पिया कनि। छो जो अलाह ताला खे इहे माण्हू पसंदि न आहिनि जेके ख़यानत कंदड़ हुजनि, जेके ज़ुल्म कंदड़ हुजनि। ऐं असांजी अक्सरियत खे अक्सर उलमा इहो सम्झाए वेठा आहिनि त तव्हां चोरी करियो, हराम खोरी करियो, ज़ना करियो, शिरक करियो, हर उहो अमल करियो जेको अलाह खे ऐं अलाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे नापसंदि आहे। पर पोइ बि आख़िरत में तव्हांजी शफ़ाअत हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़रूरु कंदा, चाहे कुझु बि थी पवे। इहा वॾी गुमराही, वॾो धोखो आहे, वॾी ख़ुशफ़हमी आहे जेका असांजे अक्सर उलमा असांजी अक्सरियत खे सम्झाई आहे। आयतल कुर्सी सूरह बक़रा जी आयत नंबर 255 में मां इन जी वज़ाहत करे चुको आहियां, शफ़ाअत हक़ ऐं शफ़ाअत बातिला जी। यानी जेको इंसान पंहिंजे नफ़्स ते, पंहिंजी जान ते ज़ुल्म करे थो, शिरक बिदअतूं करे थो, इन जे बारे में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कॾहिं बि अलाह जे अॻियां अर्ज़ बि कोन कंदा। उन बंदे, उन्हनि बंदनि जे तरफ़ां अलाह जे आॾो कॾहिं बि सिफ़ारिश शफ़ाअत कोन कंदा। इहो मामिलो अहादीस मां वाज़े थी चुको आहे। ऐं ख़ुदि क़ुर इन खे वॾो शद मद सां बयानु थो करे त ईअं कॾहिं बि कोन थींदो। जेको इंसान बुराई कमाए थो उनखे उन जो ई हिसो मिलंदो। बुराई करे हिकिड़ो सज़ा मिले ॿिए खे, कॾहिं बि कोन थींदो। नेकी करे हिकिड़ो ऐं उन जो अजर मिले ॿिए खे, कॾहिं बि कोन थींदो। हर इंसान खे नेकी बि पाण कमाइणी आहे ऐं बुराई खां बि पाण बचणो आहे। ईसाइयुनि जो अक़ीदो आहे त हज़रत ईसा अलैहिस्सलाम इन्हनि ईसाइयुनि जे गुनाहनि जे कफ़ारे में सूली ते चढ़ी विया, माज़अल्लाह। तंहिं करे हर ईसाई गुनाह खुली तौर कंदो आहे, छो जो हू सम्झी वेठा आहिनि त हज़रत ईसा अलैहिस्सलाम असांजे इन गुनाह जो बि कफ़ारो अदा करे चुको आहे। तंहिंजे करे हाणे असां गुनाह करियूं या न करियूं, असां पाक हूं, साफ़ हूं, धोतल आहियूं। असां बख़्शिया आया आहियूं, जन्नत असांजे लाइ ठही पई आहे, तयारु आहे। माज़रत सां इहो ई अक़ीदो अॼु असांजी अक्सरियत घड़े वेठी आहे। तंहिं करे इहो तव्हां कमु करियो, भली इन मां फ़ाइदो वठी वठो। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त शफ़ाअत कंदा ई कंदा। छो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शफ़ाअत जे लाइ पाण फ़रमाइनि था त मुंहिंजी शफ़ाअत आहे कबीरा गुनाह वारनि जे लाइ। तंहिंजे करे तव्हां जेको गुनाह करियो था कबीरा ई आहे। तंहिंजे करे तव्हां हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शफ़ाअत जा मुस्तहिक़ थी था वञो, दिलि खोले करियो। यानी ईसाई ऐं मुसलमाननि जो इहो अक़ीदो ॿई साॻियो आहे। ॿिन्ही में तिर जेतिरो बि फ़र्क़ु न आहे। मुंहिंजो मक़सदु तव्हां लाइ क़ुर खे खोले खोले बयानु करणु आहे ऐं अहादीस खे वाज़े करणो आहे तव्हां जे अॻियां। वधीक मर्ज़ी हर इंसान जी पंहिंजी आहे। क़ुर थो फरमाए त को इंसान हिदायत खे वठे त को इंसान गुमराही खे वठे। तंहिं करे मां हिदायत ते हलां या गुमराही ते हलां, अलाह ताला मुंहिंजे लाइ ॿई रस्ता खोले छॾिया आहिनि। चॉइस मुंहिंजी आहे, जंहिं तरफ़ वञणु चाहियां। हिदायत ते वेंदुसि मुंहिंजी कामयाबी, गुमराही ते वेंदुसि मुंहिंजो नुक़सानु। को कंहिंखे नुक़सानु नथो पुॼाए सघे। मक़सदु इस्लाह करणु आहे। इहे माण्हू इंसाननि खां त लिकाए सघनि था, मगर अलाह खां नथा लिकाए सघनि। हू त उन वक़्तु बि उन्हनि सां गॾु हूंदो आहे जॾहिं उहे राति जो सलाहूं कंदा आहिनि, जंहिंखे हू पसंदि नथो करे। ऐं हू जेकी कुझु करे रहिया आहिनि उनखे अलाह घेरो कंदड़ आहे। हिते अलाह फरमाए थो त इहे जेके मुनाफ़िक़ आहिनि, इन्हनि जेको इहो पंहिंजो कारनामो सर अंजाम ॾिनो, चोरी इन्हनि कई, इल्ज़ाम वञी के बेगुनाह जे मथे ते लॻायूं। उहो बेगुनाह चाहे यहूदी हुजे चाहे मुशरिक हुजे, उन जे मथां इल्ज़ाम नाहे लॻाइणो। हू पंहिंजे अक़ीदे मुताबिक़ चाहे केॾी बि गुमराही में हुजे, लेकिन
कंहिं इंसान खे इहो हक़ नाहे त हिकिड़ो गुनाह करे वरी उन जे मथे में लॻाइनि, न। इन मामले में उहो बेगुनाह ई लेखियो वेंदो, चाहे उहो केरु बि हुजे। अलाह फरमाए थो त इहा ॻाल्हि तव्हां माण्हुनि खां त लिकाए सघो था, पर फरमाए थो मूंखां तव्हां कीअं लिकाईंदव? तव्हां जॾहिं जेको कमु करे रहिया आहियो, मां त तव्हां सां गॾु आहियां, मां तव्हांखे ॾिसां थो, मां तव्हांखे ॿुधां थो। मुंहिंजा फ़रिश्ता जेके तव्हांजे ॿिन्ही कुल्हनि ते वेठा आहिनि, इहे रिकॉर्ड बि कनि पिया, इहे लिखनि पिया। हालांकि इन्हनि खे लिखण जी ज़रूरत कोन्हे, फरमाए थो मां हर हिकु ॻाल्हि खां वाक़ुफ़ु आहियां। बसि इहे जेके लिखनि था, इहो हिकु रिकॉर्ड हूंदो, क़यामत वारे ॾींहुं तव्हांजी ॻिची मां कढी तव्हांजे अॻियां पेश कयो वेंदो। तव्हां ख़ुदि पढ़ंदा, तव्हां ॾिसंदा त तव्हां कहिड़ा कहिड़ा कारनामा सर अंजाम ॾिना हुया दुनिया में। इहो हिकिड़ो सबूत आहे। हालांकि फरमाए थो त मां ख़बीर व बसीर आहियां। हा, तव्हां उहे माण्हू आहियो जेके हिन दुनिया में त इन्हनि ॾोहारियुनि लाइ झगड़ो करियो था, पर क़यामत जे ॾींहुं इन्हनि जे पारां अलाह सां केरु झगड़ो कंदो या केरु संदन वकील थींदो, हिते ख़िताब आहे मुनाफ़िक़नि खे त तव्हां पंहिंजे इन बदबख़्त माण्हूअ जे लाइ पूरो क़बीलो, पूरो तव्हांजो ख़ानदान अची गॾु थियो आहे। हर हिकु गवाही पियो ॾिए त न न बेगुनाह आहे, हालांकि उहो गुनहगार आहे। पर अलाह तो फरमाए क़यामत वारे ॾींहुं केरु हूंदो जेको तव्हांजे इन बंदे जे तरफ़ां अलाह जे आॾो झगड़ो कंदो, अलाह जे आॾो वकील बणिजंदो? केरु हूंदो ॿुधायो? उते त तव्हां पाण भॼी वेंदा, तव्हां पाण खसारे में हूंदा, त तव्हां हिन जे लाइ छा ॻाल्हाईंदा? इन मां मालूम पियो थिए त क़यामत वारे ॾींहुं केरु कंहिंजे लाइ ॻाल्हाइण जो इख़्तियार बि कोन थो रखे। क़ुर में हिकु जॻह ते अलाह फरमाए थो त कंहिंजी बि ज़रूरत कोन हूंदी जो मुंहिंजे आॾो क़यामत वारे ॾींहुं कुझु ॻाल्हाए सघे, सवाइ उन जे जंहिंजे लाइ मां इजाज़त ॾियां, ऐं उहो ॻाल्हाईंदो बि ठीकु ठीकु ॻाल्हाईंदो। हिते त असां चोरनि जे लाइ बीह था रहूं, का तहक़ीक़ कोन था करियूं, सिर्फ़ु पंहिंजे घर जो, पंहिंजे क़बीले जो, पंहिंजे ख़ानदान जो ॾिसी करे जमा था थी वञूं, लखे माण्हू जमा था थी वञूं ऐं उन जे हक़ में बीह था रहूं। हालांकि हू वॾे खां वॾो गुनाह करे चुको हूंदो आहे, पोइ बि उन खे पंहिंजे क़बीले जी इज़त बचाइण ख़ातिर इहो कमु कंदा आहियूं, यानी नाइंसाफ़ी जो साथ ॾींदा आहियूं। त सोचो, अलाह तो फरमाए क़यामत वारे ॾींहुं केरु उन जो वकील थींदो? यानी क़यामत वारे ॾींहुं त सिर्फ़ु इंसाफ़ हलंदो। हिते तव्हांखे मूंखे थोरो पावर छा ॾेई छॾियो, थोरो इख़्तियार छा ॾेई छॾियो त तव्हां पाण माज़ल्ला फ़िरौन थी बीह रहिया। फ़िरौन बि इहो ई चवंदो हो, जेको मां चाहियां उहो थिए, अन रब्बुकुमुल आला। हुन दावा कई वॾे रब हुजण जी। उहो रब कहिड़ो हो? ख़लकण वारो न, पैदा करण वारो न। उहो रब हुयो जेको मूंखे जेको इख़्तियार ॾिनो वियो आहे, इन खे जीअं चाहियां उहो इस्तेमालु कयां, इहो रब हुयो। ऐं माज़रत सां असां बि उहे रब थियो बीठा आहियूं, जेको इख़्तियार आहे जीअं चाहियूं इस्तेमालु करे, मर्ज़ी आहे असांजी। ऐं जेकॾहिं को शख़्स बुछड़ो कमु करे या पंहिंजी जान ते ज़ुल्म करे, पोइ अलाह खां बख़्शिश तलब करे, त अलाह खे ॾाढो मुआफ़ कंदड़, निहायत रहम करण वारो पाईंदो। अगरि इंसान ख़ता करे वेठो आहे, पंहिंजी जान ते ज़ुल्म करे वेठो आहे, उन जी उमिरि 50, 60, 70, 80 या 90 साल थी गुज़री आहे, हू कंहिं वक़्तु गुमराही में मुब्तला हो, हुनखे का ख़बर कोन हुई। अलाह तो फरमाए त हाणे अगरि हू मूंखां बख़्शिश तलब करे थो, हाणे उहो इस्तग़फ़ार करे थो, हू तौबा करे थो, त यकीनन मां उन खे हाणे बख़्शींदुसि। इहो नाहे त इंसान सफ़ा मायूस थी वञे, नाउमीद थी वञे त मां हेॾी सॼी उमिरि गुमराही में गुज़ारे आयुसि, त हाणे अलाह माफ़ कंदो या न कंदो। इन शक में अलाह फरमाए थो तव्हां न रहो। तव्हां यकीन सां तौबा करियो, तव्हां यकीन सां इस्तग़फ़ार करियो, त फरमाए थो मां तव्हांखे यकीन सां माफ़ कंदो। हू त हर वक़्तु इन इंतज़ार में हूंदो आहे त मुंहिंजो बानो कॾहिं मूंखां बख़्शिश घुरे त मां उन खे फ़ौरन माफ़ करियां। हाणे इस्तग़फ़ार जे बारे में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जूं चंद अहादीस पेश करणु चाहींदुसि। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जंहिं इस्तग़फ़ार खे लाज़िम पकड़े वरितो त अलाह ताला उन खे हर ग़म ऐं तकलीफ़ खां निजात ॾींदो ऐं हर तंगीअ मां निकिरण लाइ उन जो रस्तो ठाहींदो ऐं उन खे अहिड़ी जॻह खां रिज़्क़ ॾींदो जितां उन खे वहमो गुमान बि न हूंदो। यानी असांजा जेके बि मसाइल आहिनि, उन्हनि सभिनी जो हल इन इस्तग़फ़ार में आहे। तव्हांखे रिज़्क़ जी तंगी आहे, तव्हां परेशानी में आहियो, तव्हां बीमारी में मुब्तला आहियो, तव्हांजे मथां जबल जेॾो वज़न हुजे, मुसीबतूं हुजनि तव्हांजे मथां, अलाह जो रसूल फरमाए थो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तव्हां इस्तग़फ़ार खे पकड़ियो, तव्हांजा तमाम जा तमाम मसाइल हल। पर ॾिसो केॾी वॾी गुमराही आहे जो हेॾो वॾो इलाजु असांजे हथनि में मौजूदु हुजे ऐं पोइ बि असां इन खे छॾे करे हेॾा महांगा किराया कराए गाॾियुनि जा ऐं वञूं था कंहिं ग़ैरुल्लाह वटि, वञूं था नजूमिन वटि, वञूं था हथ पढ़ाइण, वञूं था ॻिची में तावीज़ ॿधाइण।
वञूं था ॿाहुनि में कड़ा ॿधाइण, वञूं था ग़ैरुल्लाह खां औलाद तलब करण, जॾहिं त सॼो इलाज मुंहिंजे खीसे में पियो आहे। वञूं था उन्हनि वटि जेके ख़ुदि ॿुधनि बि कोन था। क़ुर थो फरमाए ॿुधण त परे जी ॻाल्हि आहे, हू तव्हांजे लाइ को इख़्तियार कोन था रखनि, अगरि बिल फर्ज़ ॿुधी बि वठनि, हालांकि पहिरीं क़ुर थो फरमाए ते ॿुधनि कोन था, पर गॾु वरी क़ुर इहो बि फरमाए थो त बिल फर्ज़ तव्हां सम्झी वठो, अगरि ॿुधी बि वठनि त बि तव्हांजे लाइ छा करे सघनि था, कुझु बि नथा करे सघनि, को इख़्तियार ई कोन था रखनि तव्हांजे लाइ। ऐं अहिड़नि वटि असां वञूं था पंहिंजी मुश्किलातुनि जो हल ॻोल्हण। अस्तग़फिरुल्लाह, सभ खां वॾी गुमराही इहा ई आहे। मुंहिंजो जेको अॻियो बयानु अचण वारो आहे उहा ईंदी सूरह निसा आयत नंबर 116 खां शुरू थींदो, उहो आहे शिरक, यानी मुंहिंजे शिरक जो पार्ट 2 उहो हूंदो इंशाअल्लाह। हिते हल्की सी वज़ाहत कंदो हलां, असांजे ॻिचियुनि में तावीज़ ॿधा पिया हूंदा आहिनि, जंहिंजे बारे में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था त जंहिं तावीज़ लटकायो उन शिरक कयो। टोटल 10 माण्हू आया हिकिड़ी जॻह ते नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि बेत करण। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 9 खां बेत वरिती, हिक खां बेत कोन वरिती, उहो यानी साइड ते बीठो रहियो। पाण करीम उन्हनि खे बेत जे लाइ सॾीनि बि कोन था। उन ते ॿियनि अर्ज़ु कयो त या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तव्हां असां सभिनी खां बेत वरिती, इन हिकिड़े खां बेत न वरिती, भला इन जी वजह ॿुधाईंदा? पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था त इन दावीज़ ॿधी रखियो आहे, तंहिं करे मां बेत नथो वठां। उन बंदे खे बि अलाह ताला हिदायत ॾिनी, उनखे सम्झ अता फरमाई, उन बंदे उते ई पंहिंजा दावीज़ हुआ उन कटे उछलिया आहिनि, ऐं पोइ पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन खां बेत वठनि था। हाणे असांखे बि पंहिंजी हाल ते रहम करणु घुरिजे। असांजी सिंध जी अक्सरियत इन में मुब्तला आहे त तक़रीबन पूरी एशिया इन में मुब्तला, एशिया जो वॾो हिसो इन में मुब्तला, लेकिन मां जिते रहां थो त फ़िलहाल उन जी वज़ाहत करणु चाहींदुसि, छो जो मुंहिंजो रोज़मर्रा जो उथण वेहण इन्हनि माण्हुनि सां आहे। वधीक इन्हनि हदीस जो ज़िक्र इंशाअल्लाह अॻे बयान यानी शिरक में ईंदो। हिक ॿी जॻह ते अलाह जो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए थो, उन शख़्स जे लाइ ख़ुशख़बरी आहे जंहिंजे इमाल नामे में इस्तग़फ़ार कसरत सां ईंदो, यानी जंहिं बाने जे इमाल नामे में इस्तग़फ़ार वधि खां वधि मौजूदु हूंदो, त अलाह जो रसूल फरमाए थो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त इन बंदे जे लाइ वॾी ख़ुशख़बरी आहे, इनामात इन बंदे जे लाइ हूंदा। इन लाइ असांखे बि घुरिजे त असां वधि खां वधि इस्तग़फ़ार जो ज़िक्र कंदा रहूं, अलाह यानी अस्तग़फ़िरुल्लाह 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 पढ़ंदा रहूं। उन माण्हू जे लाइ इनाम न आहे जेको ग़ैरुल्लाह वटि वञी ऐं सम्झे त उन्हनि जो कुर्ब हासिल कंदुसि त अलाह जो कुर्ब हासिल थींदो, कॾहिं बि कोन थींदो। अलाह ताला इन खे सख़्ती सां मना फरमायो आहे। उन जी बि वज़ाहत जॾहिं मकी सूरतूं पढ़ंदासीं उन में खुली करे सघंदो। जॾहिं शिरक जो बयानु पढ़ंदासीं त ख़ुदि तव्हांखे महसूसु थींदो त क़ुर केॾी सख़्ती सां शिरक खे रद्द थो फरमाए, ऐं शिरक खे यकीनन प्यार सां बयानु नथो करे सघे। ऐं जेको बि जीव को गुनाह करे थो त उन जो वबाल संदसि सिर ते आहे, यानी गुनाह हिकिड़ो करे ऐं उन जी सज़ा ॿिए खे कॾहिं बि न। ऐं अलाह त हमेशह सभु कुझु ॼाणंदड़ ऐं निहायत हिकमत वारो ऐं दानाओ आहे। हिकु जॻह ते नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था त हदीस कुदसी आहे, यानी अलाह फरमाए थो त जॾहिं मुंहिंजो बानो नेकी करण जो इरादो करे थो त मां उन खे नेकी जो सवाब बि ॾेई थो छॾियां। अञा उन अमल न कयो आहे नेकी ते, सिर्फ़ु उन इरादो कयो आहे, त अलाह फरमाए थो त मां उन खे इरादे करण जे करे उहो नेकी जो सवाब बि ॾेई थो छॾियां। ऐं जॾहिं उहो नेकी करे थो विझे त उन खे 700 गुना ताईं अजर ॾियां थो। ऐं अगरि मुंहिंजो बानो को बुराई जो इरादो करे थो ऐं बुराई अञा नथो करे, बुराई जे इरादे करण ते बि हिकु नेकी मिले, एतिरे क़दुरु रहमान आहे। हा, अगरि अलाह फरमाए थो त हुन बुराई करे विधी त हाणे उन खे मां बुराई जो बि हिकिड़ो ई सम्झो त उन खे बदिलो ॾियां थो, उन जे इमालनामे में हिकु गुनाह जो शामिल करियां थो। हाणे सोचो त केतिरे क़दुरु अलाह ताला चाहे थो कि तव्हांखे नेकी मिले। असां नेकी जो इरादो करियूं, अजर मिली वियो, नेकी ते अमल करियूं, 700 गुना अजर मिली वियो। अगरि बुराई जो इरादो करियूं त बि हिकिड़ी नेकी मिली वई, अगरि बुराई ते अमल करे विझूं त पोइ हिकिड़ो गुनाह मिले। इहो आहे रहमान। ऐं जेकॾहिं को माण्हू ख़ता या गुनाह त पाण करे, पर उन्हीअ जो इल्ज़ाम वरी कंहिं ॿिए बेॾोहीअ ते मढ़े, त यकीनन अहिड़े माण्हू तमामु वॾे बहतान ऐं पधरे गुनाह जो भार खणे। ॾोह पाण करे पर इल्ज़ाम ॿिए ते लॻाए, ख़ता पाण करे पर फासाए कंहिं ॿिए खे। अलाह फरमाए थो इन केॾो वॾो गुनाह कयो, इन केॾो वॾो इल्ज़ाम लॻायो, तव्हां बेॾोहीअ खे फासायो। अॼु असांजी अक्सरियत जो हाल ॾिसो, मां नालो त नथो वठां पर तव्हां पाण ई सम्झदार आहियो। त ॾिसो असां वटि बि हिकिड़ो ॾोहो हिकिड़ो करे थो त पोइ उन जॾहिं मुक़दमो दाख़िल कयो वञे थो, उहे जेके इन्वेस्टिगेटिंग ऑफिसर हूंदा आहिनि, उहे जेका लिस्ट ठाहींदा आहिनि, उन्हनि में केतिरनि बेॾोहियुनि जा नाला हूंदा आहिनि, फलां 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 फलां। मालूम थींदो आहे
जॾहिं तहक़ीक़ कई वेंदी आहे त उहो बंदो उन वक़्तु उन शहर में ई कोन हूंदो आहे, पर नालो हुनजो दाख़िल थी वियो, हाणे पियो लोड़े, पूरी उमिरि फासिजी वियो उन सिर्फ़ु नाले दाख़िल थियण जे करे। अलाह असां ताईं असांजी हालत रहम फरमाए। अलाह फरमाए थो, जे इहो तव्हां कमु कयो त पोइ मां तव्हांखे छॾींदुसि कोन, तव्हां खुले गुनाह जो बार खयों आहे। ऐं पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जेकॾहिं तो ते अलाह जो फज़ुल ऐं रहमत न हुजे हा त इन्हनि मंझां हिक टोले तोखे ग़लतफ़हमी में विझण जो पको इरादो करे छॾियो हो। हिते अलाह पंहिंजे नबी खे फरमाए थो, जेकॾहिं मां तव्हांखे साबित क़दम न रखां हा, मां तव्हांखे आगाह न करियां हा त तव्हां माइल थी चुका हो, तव्हांजे दिलि में इहो ख़्यालु अची चुको हो, मुमकिन हो त तव्हां उन्हनि जे हक़ में फ़ैसिलो ॾेई ॾिजो हा। ऐं अदालत मुहम्मदिया मां जेकॾहिं इहो फ़ैसिलो हलियो वञे हा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, त सोचो केतिरे क़दुरु हुन यहूदीअ सां जेको बेगुनाह हो, जेको हक़ ते हो, उनजी हक़ तलफ़ी थी वञे हा। लेकिन अलाह ताला कॾहिं बि इहो कोन चाहींदो त पंहिंजे मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी अदालत मां को अहिड़ो फ़ैसिलो वञे। हाणे हिन मां अंदाज़ो तव्हां लॻायो त अक्सरियत केतिरे क़दुरु गुमराह आहे। जॾहिं अक्सरियत मिली करे कंहिं ॻाल्हि खे पकिड़े वठे थी त उहा कूड़ी बि ॻाल्हि सच साबित करे वञे थी। ऐं क़ुरान बार बार हर जॻह ते हिन अक्सरियत जे बारे में फरमाए थो त अक्सरियत गुमराह आहे, अक्सरियत भटकियल आहे। जीअं शैतान जी दवा आहे, सूरह इराक़ में पढ़ंदासीं, अलाह खे वॾी दवा कंदे शैतान चवे थो त मां सिरात मुस्तक़ीम ते ज़रूर व ज़रूर वेहंदुसि ऐं ज़रूर उन्हनि खे गुमराह कंदुसि। ऐं ज़रूर, छो जो जेके क़ुरान जे हिते अल्फाज़ इस्तेमालु थिया आहिनि उहे तमामु भारी इस्तेमालु थिया आहिनि, जंहिंजो तर्जुमो करणु मुमकिन ई कोन्हे को। उन खे सिर्फ़ु महसूसु करे सघिजे थो, लेकिन तर्जुमे जो कुझु त अंदाज़ बि पेश करणो आहे जो अॻे खे सम्झ में बि त अचे त उन जो तर्जुमो केतिरे क़दुरु ज़ोर शोर सां आहे। त शैतान थो चवे त मां ज़रूर ब ज़रूर इन्हनि जी अक्सरियत खे गुमराह करे रहंदुसि ऐं अक्सरियत खे तूं गुमराह ॾिसंदे या अल्लाह। ऐं वाकई में अक्सरियत गुमराह आहे। सूरह बनी इसराइल में अल्लाह ताला एतिरे क़दुरु फरमायो आहे त ए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जेकॾहिं मां तव्हांखे साबित क़दम न रखां हा त इहे अनक़रीब तव्हांखे ग़लति फ़हमी में मुब्तला करे चुका हुआ, तव्हां हिन जे तरफ़ माइल थी चुका हुआ। जहिड़ी क़दुरु हिते अलाह ताला फरमाए थो, जेकॾहिं मुंहिंजी रहमत ऐं फज़ल तव्हां ते न हुजे हा त तव्हां बि अनक़रीब इन्हनि जे तरफ़ माइल थी चुका हुआ। हिते बि अगरि कंहिंखे चयो वञे थो त बाबा इहो कमु गुनाह जो आहे, इहो न करियो, त उन जे हक़ में इहो दलील था पेश कनि, अगरि इहो वाकई में ग़लति आहे त पोइ पूरी दुनिया इन जे पुठियां आहे। अगरि तव्हां चओ था त इहो कमु शिरक आहे त पूरी पंजाब, पूरी सिंध, पूरी इंडिया, पूरी श्रीलंका, बांग्लादेश इन कम में मुब्तला आहे। त छा इहे सभु ग़लति आहिनि? क़ुर थो फरमाए हा इहे सभु ग़लति आहिनि। अगरि कंहिंखे चऊं था त शराब न पीओ, त चवनि था त पोइ हे जेके फलां फलां पीअनि था, हू वॾो माण्हू आहे हू पीए थो, हू फलां आहे हू पीए थो, हू पीए थो, विनी ट्रम्प बि पीए थो, त छा इहे सभु ग़लति आहिनि? क़ुर थो फरमाए इहे सभु जा सभु ग़लति आहिनि। क़ुर अक्सरियत खे गुमराह थो करार ॾिए। अगरि माण्हुनि जी घणाई खे ॾिसी करे तव्हां हुन जे पुठियां हलंदव, अलाह थो फरमाए त मां तव्हांखे इन ते कोन छॾींदुसि जो तव्हां अक्सरियत जे पुठियां लॻा। अक्सरियत गुमराह, त छा तव्हां बि गुमराह थियणु चाहींदव छा? अॻियां क़ुर थो फरमाए, पर उहे पाण खां सवाइ ॿिए खे भुलाए न सघंदा। ऐं उहे ए नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तोखे ज़र्रे जेतिरो बि नुक़सान नथा पहुचाए सघनि, छाकाणि त अलाह तो ते किताब ऐं हिकमत नाज़िल फरमाया आहिनि ऐं अलाह तोखे उहो कुझु सेखारियो आहे जो तूं न ॼाणंदो हुएं, ऐं तो ते हमेशह अलाह जो वॾो फज़ुल ऐं करम आहे। उन्हनि जी अक्सर कुझु सलाहुनि में का चङाई कान्हे। ऐं मुनाफ़िक जेके जासूसी कंदा हुया, राति जो वेही करे मशवरा कंदा हुआ, उन्हनि में का चङाई कोन हूंदी हुई, हा, सिवाय उन शख़्स जे जेको सदके या नेक कमु करणु ऐं माण्हुनि में इस्लाह जी तलक़ीन करे, त इहा चङी ॻाल्हि आहे। अगरि उहो सदके जी ॻाल्हि कनि था त इहो तमामु बहितरीनु कमु आहे। कंहिंखे नसीहत कनि था त तव्हां नेक कमु करियो, अलाह फरमाए थो इहो तमामु सुठो कमु आहे। या वरी के विढ़ियल आहिनि, उन्हनि जे विच में इस्लाह कराइनि था, सुलह कराइनि था, त अलाह फरमाए थो त इहे नेक कम आहिनि, इहे कम तव्हांखे करणु घुरिजनि। बाक़ी वेही करे पंहिंजूं रातियूं विञायो था सिर्फ़ु मुसलमाननि जे ख़िलाफ़ साज़िशुनि करण में, अलाह फरमाए थो त इहे बुरा कम आहिनि, इहे कम सुठा न आहिनि। ऐं जेको अलाह जी रज़ा हासिल करण ख़ातिर ईअं कंदो, यानी इहे जेके कम कंदो, त अलाह फरमाए थो त इनखे असां जल्द तमामु वॾो अजुर अता कंदा। अजुर इन्हनि जे लाइ आहे। ऐं जेको हिदायत जी सिधी राह मालूम थियण खां पोइ बि पैगंबर जी मुखालफ़त कंदो ऐं मोमिननि जे रस्ते खां सवाइ ॿियो को रस्तो इख़्तियार कंदो, त असीं उनखे उन तरफ़ ई फिराईंदासीं जंहिं तरफ़ हू फिरणु घुरंदो। अलाह फरमाए थो अगरि को इंसान हिदायत वठणु चाहे त उनखे असां हिदायत ॾींदासीं, अगरि गुमराही वठणु चाहे खुलियल अथसि रस्तो, जाॾे वणेसि वञे। अलाह ताला कंहिं बि बहाने सां ज़बरदस्ती न कंदो आहे,
उनखे गुमराही वारे रस्ते तां खणी हिदायत वारे रस्ते ते वठे, कॾहिं बि कोन थींदो। हर इंसान खे अलाह ताला विल ॾेई छॾी आहे, को इख़्तियार ॾिनो आहे, उनजी मर्ज़ी ॾिनी आहे। हू पंहिंजी मर्ज़ी खे इस्तेमालु कंदे हिदायत ॾांहुं अचे या गुमराही ॾांहुं अचे। तव्हां हिते अक्सरियत खे ॾिसो हूंदो त हू गुमराही जी तरफ़ वधीक लाड़ो कंदी आहे। ऐं कुझु माण्हू सवाल बि कंदा आहिनि, अगरि इहो गुमराही जो रस्तो आहे त पोइ अलाह ताला इन्हनि खे रोके छो नथो? अलाह ताला फरमाए थो, जॾहिं इम्तिहान आहे त इम्तिहान जे विच में मां मुदाख़लत न कंदो आहियां। मूं हुननि खे टेक्स्ट बुक ॾेई छॾियो, यानी ही क़ुर, मूं हुननि खे इहो ॾेई छॾियो, ही पढ़ो, हिन मां तव्हांजो पेपर ठहंदो। जॾहिं अगरि इंसान हिन खे छॾे करे हिकिड़ो ॿियो किताब पकिड़े, यानी शैतान खे पकिड़े ऐं उन मां तयारी करे, त अलाह ताला आगाह करे छॾियो आहे त शैतान तव्हांजो दुश्मन आहे। कॾहिं बि कंहिंखे अलाह ताला कन खां पकिड़े सिधे रस्ते ते कोन आणींदो। ॿई रस्ता उन जे लाइ खुलियल आहिनि, जाॾे वणेसि वञे। ऐं हू बुराई जे रस्ते में मज़ा तमामु घणा आहिनि, लज़तूं आहिनि। हिकु जॻह ते नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था त दोज़ख खे लज़तुनि सां ढकियो वियो आहे ऐं जन्नत खे तकलीफ़ुनि सां ढकियो वियो आहे। त यकीनन हिन तकलीफ़ वारी ॻाल्हि जी तरफ़ केरु ईंदो ऐं खेसि जहनुम में विझंदासूं ऐं इहा बुछड़ी जाइ आहे। बुराई जे रस्ते ते केरु हली करे जेका मंज़िल हासिल कंदो त उहा जहनुम जी आहे। ॾाढी बुछड़ी जॻह आहे उहा रहण जी। अॼु जे दौर जा फितना बेहद वधी चुका आहिनि। अलाह खां दुआ आहे त असांखे क़ुर हदीस ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए ऐं इन्हनि बुछड़नि माण्हुनि खां, इन्हनि गुमराही वारनि रस्तनि खां बचण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। व आख़िर दुआना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।